চেষ্টা করিব তো মনীষ মারিবা অপরাধের অপরাধী এই জেল জীবতে হারি টিকটিক করবি পরে আছো ঠিকই পরে আছি তো ঠিকই थाओ बड़ा भाई मरी कला सबक को बाड़ी उठे हो लाभो कर हमें चढ़ी छो हमें दिशा चौपल करे छता सेने भाई क्षमा मागे पर अधिकार हमरो रहे तो तबे हमें दिशा ono तो प्यारे चढ़ी चढ़ी तो को क्या आगो मां मोदी को क्षमा दे दे मुस्त्री कोन बंची दिबो आहुरी मन शांति लाने आस्ता सब झुड़ी झुड़ी खाइबा को बोले को चली जा तामले हाड़ी टिकटिक कर दबी जाओ तो चली जाओ पछे सब बोले छो भाई जेते जाय गले पहुंचा हम को फेरी आछे सब परि विषय तम सानो भाई कोडी बस যদি সমান ভাই বোনে সমানकर সম্পত্তির ভাগ সমান নিশ্চিত পাইবে কৌনসি পরিস্থিতিরে মস্তির সবক সমানକୁ ছুইବାକୁ দেবিনি ଆଉ ଯଦି ତାହେଲେ ମୋ ସ୍ତ୍ରୀର ଜଇକି ଦେଇକିରି ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବି ଏଇଟା ହଉଛି ମୋର ଶେଷ କଥା